ना बरसा दे वो, चढ़े हावे बिच्छी उतार देना, पैका झार देना। भारी जी ए देना राजा। संगवारी हो, हमन आहन एक फागुन के एक नया नया तिहार, नया नहीं, पुराना छे। यही नहीं, अभी और सुनिए। चलो, चलो। अपन मन के, हमारे अध्यक्ष महोदय, रंग डारन देना वो, पिचका मारन देना वो, लाई हंव भर पिचकारी। ये चालू हो गया। ये हमारे ओ चूना लगा दिया। कैमरामैन हमर मामा, आधे डुन्नू डुन्नू सांप। कैमरामैन हमर मामा, आधे ना देखा, आधे। चलो, चलो, चलो। गुड्डू के मौसी आए, जल्दी आओ। महासचिव कोंटम, उपाध्यक्ष बाहर नहीं गए। हाँ? टेंशन ही नहीं है। वाह। ला रहे इसकी नहीं ला रहे। धोख दे दे बे, आगे पीछे नहीं बोलूं मैं कुछ। बस अब ये देख रहे, इंतजार है। अब एक दो टेक हो गए, पाँच छह टेक और लेबो। चल ना था। हमर बीटीएस बनत हवे। हमर कैमरामैन, हर एक चीज के हेडेक लेने वाला हमर भाई गोपाल काका। ये हमर घर में नगाड़ा है भी, टायर वाला लाना है बस। यासना, दुमनी, दुमनी, ये तो हमारे कलाकार है, पैड मास्टर, ऑटो मास्टर, सब कार मास्टर, ऑर्गन मास्टर, ढोलक मास्टर, खास ढोलक मास्टर, हमारे संगीत डायरेक्टर। ढोलक मास्टर। हाँ, का नाम है तुम? बड़े भैया। नाम बताना। नाम बताओ सर। चलो ना। हाँ? हमारे कैमरामैन काका, टेंशन मत ले, तो टेक ले। हमारे म्यूजिक डायरेक्टर भी है मधु, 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 मधु। नहीं लगे दादा को। अरे तो मैं रास्ता देखे भी देखे आ जाइए। ईज कर तो ये दे। ये लाबे धर के तो रुक। नाश्ता वाले में वाह, कुछ ज्यादा डाल दिस हे। तो welcome to हमर चैनल, कैसे बनबे करोड़पति। महूँ देखथों तो ऐसी तैसी में आप मन के स्वागत है। टायर वाले भैया, हमारे अध्यक्ष भैया, अध्यक्ष भैया, अध्यक्ष। संगवारी हो, ये दे चोरो मोरो जात हन होली के, इसने चिताए, जैसने पाए तैसने। और बॉयज मन के स्वैग अलग रहथे, कुछ कहीं छिटियाहा, कुछ भी। हाँ, कितना बेर? तो और का था, मैं तो, हमन तो दूसरा काम है। तेज ब्लॉग बनाते थे, हाथी मन ब्लॉग बनाते रहा है। Oh no! तो आप मन ला कैसन लागत हे? बहुत, बहुत अच्छा। गुत्तुर गुत्तुर लागत हे। एकदम खतरनाक वाले। ए जोड़ी कैसे कहो तोला? ए फुलमती, तोला कैसे लागत हे? निकलवाबे भाई। ये मोर ऊपर बिल्कुल भी डिपेंड नहीं है, तुम जितना अच्छा, लेकिन इतना है, हमर मन के जल्दी होही पिछला वीडियो से। नहीं होथे लेकिन। होही भाई। और ते 10 बजे टाइम दे रहे, के बज गए देखिए। मैं 8 बजे टाइम दे रहा हूँ, पूछे मत ला। 8 बजे के? हाँ। हम 11:30 से पहुंचे हो ना, ओकर बाद 1.5 घंटा नहीं मैं खाना खात रही। बस, हवा निकल गई। मैं कुछ नहीं कहूँ भाई, मैं तो आए, हमला तो कुछ पूछे। हाँ, कि काबर के हो तो? हाँ, आज सुबह का नीचे की के। मैं तो तोला पूछे, मोला पूछबे नहीं करिस भाई, खा हस, नहीं खा हस, कुछ नहीं, अपन मन खा ली तान, चांग लगा साला बोक बोक देखत रहते हैं। नाश्ता वो माते रे। चल, एक आठन गाना तो सुनाओ, निपोर। कौन जगह मारी? हेलो संगवारी हो, हमर हीरो हो, हीरोइन के शूटिंग चलत हे। सब झन एकदम गंभीर अवस्था में, देख, गिज, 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 हाथ से दी से। Oh no! हमला पूछे जी, आए ते खास त। नहीं जानो, ओला बुला, बोलते से नहीं। बेशक हम कैमरामैन का तो फुल स्टेप। Once more, once more. मोरी गाँव के टूरा मन दीवाना। आ गए मेरे मौत का तमाशा। दिव्या तोरे दाई हाय। दिव्या तोरे दाई। खींच के मोला मार दिस। माइक वाइक ला। आजा, आजा मोर मैना, मैना, मैना। मोला पक्का देना अबे, मोला पक्का। अबे तो ते खुद जा सकता ना। ऐसे मतलब, ये है ना, 12 से 4 काम बर, तेला झटक के, हाँ, लगा के देना है। ठीक है। रापट में देना है, रोज, हाँ, चल, खुद रोना है। चलो। लड़का ऊपर नहीं, लड़की ऊपर ही मान चल, ठीक है, चल, चल। हाँ। अब आदमी पर तो थोड़ा पास खींच के लगाना है। हाँ। खींच के लगा, हाँ। खींच के लगा, हाँ। खींच के लगा। परफेक्ट है ना? बहुत ऐसी जाए तो। तुमन ऐसे पीछे आओ, हाँ, ऐसे पीछे बना। फ्रेम में आना चाहिए ना, एकर, है ना? मस्त प्लान है। मतलब, डांस करी सर, इतना अच्छा डांस। मस्त लगी भैया, हट ना भाई, तो ये देखो, ये ले। BTS का BTS। ठीक है। एक बार, नहीं, नहीं, एक बार और करेंगे। थोड़ा झटका है। ते खुद आराम से देखते भी। थोड़ा थोड़ा फास्ट। नहीं। अबे हाथ पहले कलर लग गई। रेडी, वन, टू, स्टार्ट। ए, हाँ, डर से। ओ नहीं एको घड़ी खोजों काका, दिन रतिया सुते जागे लागे मया, मया, मया बरसा दे वो, चढ़े आवे बिच्छी। मैं का झार देना गा, चढ़े आवे बिच्छी। ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी? स्टार्ट। आए हो भर पिचकारी। बनाना भी। अरे थोड़ा पीछे जाओ, पीछे जाओ, नाचे ना, पीछे जाओ, मुझे जगह नहीं मिला। आओ पीछे जाओ, पूरा लास्ट तक जाओ। संगवारी हो, हमर ये एल्बम शूटिंग के पूरा वीडियो देखना चाहत हो तो डिस्क्रिप्शन में मैं लिंक दे हवों, वहाँ से जाके आप मन देख सकत हो। कमेंट करके बताओ कि हमर ये वीडियो कैसे लगी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।